अरे लागे गरमी न जाड़े कि कैसे साहेल हो ए माई हमनी से वो मतारी के बारे में बतावल गेल बा जौन माई 9 महीना हमनी के पेट में रख के और 6 महीना अपन दूध पिला के हमनी के बड़ा करेले, अपनी सुंदरता के ख्याल ना करेले कि हम अपना दूध पिलाए तो हमारी सुंदरता खराब हो जाएगी। लेकिन वह लड़का वो अच्छा बीबी औला की वजह से अपने माई के भूला जाता आज के समय में। और दूसरा की लाइन गाना के बाद कि अतना बेटा के एगो अरे बाडू महतारी कि अब काहे रहेलू अरे हमके बिसारी कि देखे ताना दुलार माई देलू तू बिसारी अरे नहीं का